अरे ई कैसन रोटी बनौले है? ऐसा रोटी हम खाब? हाँ तो हम गैस पर खाना बनैले ही, चूल्हा पे नहीं। अरे तो जरा के खियाबी का? ले सुन हम बतावत है। कहियो सुघर सुघर का बताएं, एकदम दिमाग खराब करके रख देले। कहियो सुघर सुघर रोटी ना बनावे रोज, जरल के खियावे पुहरी। ऐसन खाना जीवन में नहीं खैले रही, तोरे राज में खाए के होता। खाली अपने कहब सुना हमरो कि चूल्हा फूट गइल बा। सुन लो का कहती हम कि चूल्हा फूट गइल बा, गैस ना भरावे खाली रोज गरियावे मुअना। अपन दोस्त देती नहीं, खाली मोबाइल लेके टिपी टिपी रोज में करत रहेली, तो रोटी जरी न त का करी? हाँ तो खाली रहिला तो का करी? सुन बतावत है। उल्टा पुल्टा कर बिना तो रोटी कैसे सीझी, हरदम रहली खाली मोबाइल में बीजी। उल्टा पुल्टा कर बिना तो रोटी कैसे सीझी, हरदम रहली खाली उल्टा पुल्टा कर बिना तो रोटी कैसे सीझी, हरदम रहली खाली मोबाइल में बीजी। ढंग से कर नहीं दोषी हमके बनावे रोज, जरल के खियावे पुहरी। हमके खाली उल्टा सीधा बोलल करे ना, हमरे कमी हो। आवा दिखाई तो चल के तोहू देखा बोला के कर कसूर बा, जेकर होखे गलती ओकर लोला धोके थुरदा। चल के तोहू देखा बोला के कर कसूर बा, जेकर होखे गलती ओकर लोला धोके थुरदा। चल के तोहू देखा बोला के कर कसूर बा, जेकर होखे गलती ओकर लोला धोके थुरदा। अतावा झर गइल बा, अतावा झर गइल बा, नया नालिया वे खाली रोज गरियावे मुअना। ऐसा कौनो बात नहीं है बाबू, जब ये झगड़ा करे ले तब एक न एक बवाल बढ़ा दिले आगे। हाँ, ये हमसे जब देखा तब खाली झगड़ा करत रहे ले। कबो खिसिया के डाले चूल्हा में पानी, समझावा बनवारी संजय साहब।
कुछहू बोलीला त कुछहू बोलीला त गाँव भर जनाव रोज जरल के खियाव फुहरी।